तो संगवारी हो, मैं अभी एकदम भगवान जगन्नाथ के रथ के सामने खड़े हूँ, आप मन के दर्शन करवात हूँ। देख सकते हो आप। तो संगवारी हो, फाइनली हो चुके हैं हमन रेडी। और ये बाकी सब झन हो चुके हैं। देखो, अब हमन जात हन, ये देखो, अब हमन जात हन जगन्नाथ भगवान के दर्शन करे बर। तो संगवारी हो, बाकी संगवारी मन बाहर में हैं। हमन कैसे दिखन, सब झन बताओ। देखो, ये हमर रूम हरे, देखो कैसे फैले हमर रूम ह। ये हमर किशन दा ल देखो। जय राम, जय श्री राम। चलिए चलते हैं मंदिर दर्शन की ओर। तो संगवारी हो, चलो आप मन ला भी दर्शन कराथन। चलो, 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 जल्दी चलो। तो संगवारी हो, फाइनली हमन हो चुके हैं रेडी, है ना, और निकल चुके हैं, मतलब निकले नहीं है रूम से। और बाकी ये तरफ, और बाकी मन तैयार होत हे। तो भाई साहब, अपन हो गए रेडी? एकदम रेडी हो चुके हैं। बहन, अपन तो बहुत पहले से तैयार हो गए हैं ना? बस भगवान के इंतजार करत हन यार। चलो ठीक है, तो संगवारी हो, हमन हो गए तैयार, और अब निकलबो मंदिर दर्शन करे बर। भगवान तो बाहर ही है, बहुत ज्यादा भीड़ है, 22 लाख यात्री, 22 लाख लोग भीड़ अभी भी सिटी में है। बाप रे। है ना? तो संगवारी हो, चलो देखथन कतना दर्शन कर पाथन और कतना आप मन ला दर्शन करवा पाथन। कोशिश करबो कि आप मन ला जूम कर करके दर्शन दिखा पाओ। ठीक है, ओकरे नाम से जल्दी जाथन हमन, ताकि भीड़ कम मिले। सही बोला था। अतका जल्दी उठ चलो फिर। कमेंट करके जरूर बताहू प्राची बहन कैसे लगत हे, बाकी बहुत सुंदर लगत हे। Thank you. अब मैं है। अरे भाई, एकदम एकदम। महू हल्का से मैचिंग होए के कोशिश करे हूँ, पता नहीं होहूँ कि नहीं। नहीं, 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 वीडियो फोटो में। तो संगवारी हो, धीरे धीरे करके एक एक आदमी करके निकलत जात हे। धीरे धीरे एकदम। धीरे। अरे सुबह के राम राम गा। आओ, ये देखो, एक एक करके एंट्री हो रहा है भैया, एक एक करके। प्रिया, हमन तीन जन हो चुके हैं रेडी। नहीं, चौथी भी हो गया, आगे सब हो गए हैं, लेकिन निकलत एक एक करके है, है ना? तो चलो फिर देखथन। अउ देखथन अभी कतका झन मन आथे। हाँ, कितना टाइम में निकलथे, हमन इंतजार करत हन। तो संगवारी हो, हमन फाइनली निकल चुके हैं। ऑटो वाला मन खात हे भाव, एक एक झन के 30-30, 40 रुपए बोलत हे, लेकिन हमन आगे जात हन कहीं अउ आगे जात हन, मिल जाए हमन ला दूसरा ऑटो तो ठीक है, है ना संगवारी हो? है ना? ऑटो वाला कुछ ज्यादा ही भाव खात रहिस हे। हाँ, तो अपन ला देख के आगे ऑटो ले लगही, काबर कि यहाँ पे बहुत सारा ऑटो मिल जाही। तो संगवारी हो, ऑटो मिल गया, जल्दी बैठो, बैठो, बैठो। चलो, बैठो, बैठो। हाँ संगवारी हो। ये देख लो, सबके साथ। फुल फुल एंजॉय संगवारी हो, एकदम ऑटो में कुछ कुछ मजा आथे ऐसे। अब एती बर बैठे। कौन बैठे? प्राची के मतलब घर वाला बोल। विनीत भाई बैठे संगवारी हो, देखो। जाओ। उतर चुके हैं संगवारी हो, गाड़ी आगे नहीं जाए तो अब हमन यहाँ से पैदल जाए लगही। तो सब झन अब यहाँ से अपन पैदल पैदल चलबो। हाँ, पानी गिरे संगवारी हो, रोड मन गीला है, देख सकते हो। तो संगवारी हो, आप मन ला हमन मंदिर के दर्शन करवाथन। मंदिर सामने दिखत हे हमन ला, ये देखो संगवारी हो, ये जबरदस्त संगवारी हो, ये मंदिर के एकदम निकटतम वाला एरिया है, देख सकते हो आप मन। और यहाँ पे पूरा मिष्ठान वगैरह, मिठाई वगैरह, जो यहाँ पुरी के मेन मिठाई है, का बोलथे ओला, ये देख सकते हो आप मन, खाजा, खाजा, ये बहुत फेमस है संगवारी हो यहाँ पुरी में। तो एकदम पास में आ चुके हैं, एकदम सामने गेट के पास ही देख सकते हो आप मन ला मैं दिखात हूँ। ये देखो संगवारी हो, वाह। तो संगवारी हो, दिखात हन आप मन ला भगवान जगन्नाथ, भगवान जगन्नाथ के आप मन ला दर्शन करवाबो हमन ह। ये देखो, ओहो संगवारी हो, अभी ना खुले नहीं है भगवान के जो पर्दा है, भगवान के पर्दा अभी खुले नहीं है। आप लोग देख सकते हो पीछे तरफ, अभी भगवान के पर्दा खुले हुए थोड़ा सा टाइम है, है ना। तो हमन यहाँ पे पहुंच गए हैं सब झन, ये देखो, है ना, बहुत भीड़ है। हमन ला थोड़ा से और आगे जाए लगही संगवारी हो, ताकि हमन ला अच्छा से दर्शन हो पाए। ठीक है, चलो, ये भगवान के पर्दा खुल चुके हैं संगवारी हो, तो मैं कोशिश करत हूँ कि आप मन ला थोड़ा सामने जाके दिखा सकों, दर्शन करवा सकों। देख सकते हो यहाँ कई लाखों के लाखों पब्लिक खड़े हुए हैं, तो कोशिश करता हूँ आप मन ला मैं दर्शन करवाऊँ। तो ये रथ भगवान के अउ का बोलथे मंदिर के पट तो बंद हे संगवारी हो, काबर कि भगवान बाहर हे अभी। अउ ये जो मंदिर के जो तो संगवारी हो, मैं हूँ अभी भगवान जगन्नाथ के सामने, देख सकते हो भगवान के दर्शन बहुत ही सामने से इतना मैं आप मन ला दर्शन करवाए के कोशिश करत हूँ। ये देखो, एकदम भगवान के साक्षात दर्शन, महाप्रभु जगन्नाथ भगवान के ऐसे दुर्लभ दर्शन आप मन ला बहुत कम ही देखे बर मिलही। रथ के ऊपर सवार वाला मैं आप मन ला पूरा कोशिश करे हूँ संगवारी हो दिखाए के, है ना? मैं चलता हूँ, आप मन ला भगवान बलभद्र और सुभद्रा माता के भी दर्शन करवाता हूँ। आप मन बने रहो बस वीडियो में, मैं आप मन ला सबके दर्शन करवाता हूँ। ये देखो संगवारी हो, माता सुभद्रा जी, ये देखो कितना दुर्लभ दर्शन है संगवारी हो। मैं तो किस्मत वाला हूँ जो इतना पास से देख पात हूँ। तो मैं आप मन ला दिखात हूँ, भगवान बलभद्र के भी दर्शन करवाहूँ आप मन ला मैं, है ना? तो आप मन बिल्कुल वीडियो में बने रहो, एकदम पास से दर्शन करवाहूँ संगवारी हो, जैसे जगन्नाथ भगवान जी के आप मन ला दर्शन होइस हे, है ना? ये देखो, ये देखो संगवारी हो, भगवान बलभद्र जी के साक्षात दर्शन। और ये तीनों रथ अभी मंदिर के बाहर है, काबर कि भगवान रथ यात्रा के लिए निकले रहिस हे, तो अभी मंदिर में गे नहीं है, अभी 2 दिन और रही शुक्रवार तक। तो देख सकते हो ये वहाँ मंदिर यहाँ पर है, है ना? तो चलो आप मन ला दर्शन करवा देते हैं, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, है ना? अब मैं चलता हूँ अपन जोड़ी खोजे बर, मतलब कहाँ पे है, वीडियो बनाए के चक्कर में पता नहीं है, मतलब मैं कहाँ छोड़ दे हूँ, देखथन। ये देखो संगवारी हो, ये मन ए मेर हे, हमें वीडियो बनाए बर, आप मन ला दिखाए बर इतना दूर गे रहे हूँ वहाँ पे। कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। मजा आ गया संगवारी हो दर्शन करके। 100 रुपया लियो। गीता, एती देख, गीता। गीता, एती देख। हाँ, देखना इधर। तो संगवारी हो, अभी ये मन लेत हे सिंदूर अपन मन बर, अउ यहाँ के सिंदूर बहुत अच्छा रथे, एकदम कलर वगैरह भी एकदम जबरदस्त रथे, है ना? अरे, सबसे पहले तोला मिल गे का? तो तेऊ लेके गे रहेस ना यार, लास्ट टाइम गे रहेस, आए रहेस तऊ लेके गे रहेस ना। हाँ, यही के सिंदूर एक नंबर रथे। हाँ, हाँ, लगा लेबो ना, का दिक्कत हे। देख सकते संगवारी हो, कई माहौल है। संगवारी हो, सुबह के बजत हे 8, 8:30, अब हमन दर्शन वर्शन करके आ गए हैं और फिर से आ गए नाश्ता करे बर। सुबह से नाश्ता करना है, बहुत भूख लगा। बहुत जोर से भूख लगे है। प्राची बहन ला सबसे ज्यादा भूख लगे संगवारी हो। मोर मुंह देख के समझ आ ही गई। तो चलो फिर यहाँ जात हन हमन नाश्ता करे बर, जहाँ रात में खाना खाए रहे। तो चलो नाश्ता करथन संगवारी, ओकर बाद मतलब दिखाथन का का खाबो अभी हमन, है ना संगवारी? बहुत जोर से भूख लगे है। चलो भैया, सब लोग बैठ तो गए हैं, लेकिन अभी हमर मन के खाना वाना ऑर्डर ऑर्डर कुछ नहीं हुआ है। सब जन देखत हे। अरे यार, जल्दी दे दो यार, भाई। भाई। तो संगवारी हो, फाइनली हम लोग खा रहे हैं डोसा, क्योंकि भूख लग रहा था। प्राची खा रही है फ्राई इडली। तो मजा आ गया, भूख लगा था संगवारी हो। एती बर यहू खात हे और एती बर यहू मन खात हे, सबो झन खात हे। इतना बड़ी इडली ते कभी देखे रेस? हाँ, मैं देखे हूँ, मैं देखे हूँ, मैं देखे हूँ, देखे हूँ। और तुम्हारा खिलाऊँ भी, और तुम्हारा खिलाऊँ भी रायपुर में। ऐसे इडली संगवारी, मस्त बड़े जान इडली मिले, देखो तो यहाँ इडली नो है, रोटी है। इटला, इटला, इटला। खा लिए पी लिए संगवारी हो, अब जा रहे हैं अपने अपने रूम में, थोड़ा आराम करेंगे, मोबाइल वोबाइल चार्ज करेंगे, उसके बाद फिर अपन जाएंगे कहाँ? हमन जाबो घूमे बर मरीन ड्राइव, मरीन ड्राइव की तरफ और जाएंगे घूमने, है ना? तो तो फिर आज बाकी लोग थोड़ा से रेस्ट कर लेबो। नहीं संगवारी हो, अब हमन आ गए हैं अपन अपन रूम में, है ना। अब थोड़ा देर तो पहले आराम करो बाबा, उसके बाद फिर हम लोग कहीं जाएंगे, मोबाइल चार्ज वार्ज करेंगे। हाँ हाँ हाँ।